कि मैं हर ना चिनौटी देले धइले बाबे चैनी बनावता निखैनी आ कहत रे कि सुन बुढ़ऊ काका हो बनावता हालांकि गीत से समाज में गलत प्रभाव पड़ता है। समाज में गावे लायक गीत ना चाचा बाबा पापा में हमरा कोनो अंतर ना बुझाए ना चाचा काका पितिया अच्छा है बाबूजी जौन लड़का चाचा से खैनी मांग के खा सकेला वो बाबूजी से मांग के खा एमे तनी तहरा लफ्ज में लहजा में हमरा गलती लागल लेकिन लय गौले हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के एगो बड़ी सुंदर गायिका है शिल्पी दा सुंदर रे सुंदर माने आवाज के बड़ी सुंदर है एगो बड़ा बढ़िया मर्द मेहरारू के भाव गौले गले कैसे कैसे रह तनी भाव में आवे हां तनी मौगाई हम भाव में अभाव में ना भाव में यही से भैया ये हम ना करी बहुआ कोनो दिक्कत में कमी नहीं हालांकि भाव में अभाव में अंतर हो हां ये भाव में काम बा अभाव में हम नहीं खिमौगा ना भाव में चल सके हां ए आए हाय खतरा करूंगी नाती के बेटा ट्रांसफार्मर हो खतरा करबो चिपड़ी में मुंह ना देखल हां एगो एक बित्ता के मरकरी जरइबो ए ए ए आए हाय अरे गोर लागतनी ए मौसी हां बेटा खुश रह देखत तार मौसो लोग कतना दांत फाड़ फाड़ के हंसा मेहररुआ कहती का कहतिया जे ए बलम हां अरे कि दिन भर राजा जी तू काम करला हाय भैया अरे माडल रे अरे रातियों में तनी ना आराम करला ए का अरे कि इतना कमा के बोला कवना बैंक में धर पाए राजा सुना बोला खाइब पियब मोटइब तबे नु कुछ करब ए राजा लय ई गणेश जी से कहले का असर में दास आज कान बटे हो पहिला के बतावा तोहार
रुपया पुरस्कार बबलू यादव जी की ओर से मिलल बा। आहा निवेदक बानी आ टोनू लाल जी कहाँ बानी जी का नाम लिखल बा एगो औरी। तो जब एक आदमी हाजिर भइल तो दोनों आदमी के होखे के चाहिए। रंजन कुमार राय, ग्राम पैगा बाजार, पैगा छापर थाना भेल्दी, सारण, बिहार। हां बड़ी दूर से भैया। ये कहाँ से ये रुपया मिल गई? केने बाली ये तो हमरा बाजार के रुपया है। गरखा भेल्दी दोनों हमरे बाजार है। अच्छा अच्छा, बहुत बहुत चलो रेडी हो गइल बारू तो चलो नृत्यांगना दोनों। लक्ष्मण कुमार चलो दोनों 8 नचनिया। नंबर वार्ड से पुरस्कार दिहने। भगवान बना के राखस, पद प्रतिष्ठा बना रहे और देवता चेतन धरई हनुमत से ही सर्व सुख कहे कि तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं कि लाल चंबा लाल ध्वजा लाल दहिया लाले चंदन लाले ध्वजा लाल दहिया एहो बजरंग लाल रंग से रउआ